कौन स्वर पकेब तमे जो स्वर पकेब हां मु सेई स्वर स्टाइल मेकअप करी गीत बोली मु जो स्वर रे गाई देबी गीत तमे सही स्वर पे गीत गाइबो अरे तुम इंग्लिश रे गान देखिबो हां इंग्लिश रे मेकअप करी अच्छा का देखो देख रे देखा दो आज्ञा मु टिके सही स्वर रे गाई देली कोन ना मालिका दुई पद ए जो हमर सिसमन गाइले अरुआ साग को डालली अच्छा देखिबे मु जो स्वर रे गाइबी अच्छा तमे केमनी सही स्वर रे गाई पारुछो मु ठियाई पड़ी थरो अच्छा खले सुनिबे कुणी को जन देई करे मन जहा जहा न्याय मन हे आलोचना ए दोसा दोस तिले मोर करिबे मजन कमी बागुण रे क्षमा करिबे पमा सारू गोटा देबो आलू गोटा देबो मा सारू गोटा देबो अंडा गोटा देबो पंडा पुओ देखाइबो पंडा पुओ पंडा ए हायो रे पागल मन भूली गलु केन चितमती न देलु ए गोविंद चरण जय जय दिन कृष्ण बजार धर ओताई को जनबार करुणा सागर आये तो इकिरी गामो कोठा मारो मारो पंडा पुओ मागी मागी न पुरीला था भाईना न पुरीला था भाई मोर पूरी पाला गाई जाई थिले भाउज को टोका माने टेकी नेई गले आहा टेकी नेई गले भाई तमे कोन में उठिलो पारिबनु को तो भाउजी को टोका माने टेकी नहीं गले तो जो फुटा भाई तम भाउजन कथा कहले कि आ तार भाई की से गठिलो भाई नहीं सुन सुजनर जो हमर दउची प्रोग्राम शरण शरण हां मु सही रे स्वर पगैली कि खाली से शरण सही स्वर गीत दुई पद गाइले तमे मेकअप करियो बोली कहिथिला ना मेकअप करी गाइलो बहुत भलो कला भलो गाइलो तापर कोन हेला हेले के अंतिम पदर भाई को मर्म कथारे काई कहि देलो कहिलो सोनाटी भाई मोर पूरी पाला गाई जाईथिले भाउज को टोका माने टेकी नै गले काहे की टेकी नै गले काई कथा अछि बोली ना अरे भाउजंग ठारे गोटे फिड्स रोग थिला हां माने ओडिया रे होची अपस मारु हां इंग्लिश रे फिड्स रोग ये निया को देखले पानी को देखले मारिबो मारिबो। भाउज गाधी जाइथिले पोखरी की से रोग माइला जदी माइला पानी रे पड़ी गले भाउज गां टोका गाधौथिले भाउज को टेकी की नै मेडिकल गले भाई ओका भलो भलो ता भितरे किरे सुंदर कथा पद अछि लुचिसी जो माने टेकी की नहीं कि मेडिकल गले तमे आउ कोन भाबिले कि नहीं नहीं आ किछ भाबन बस मनमुना करबनी नहीं आगे सारे ताका साइलेंट गाई देथिले जे हां ताका स्त्री कोन सोदा गाली करिवे एफे भी देखिले सोती पता ओहो आगे तन दुनिया रे स्नेहमय मां पर कहि नाही नाइ नाइ स्त्री पुणी स्त्री से स्त्री को एते प्राधान्य कोन पे दउछ स्त्री जहा करछि मां करिनी अरे मां जा करे केही करि पारे ना मो स्त्री जहा करछि मो मां करिनी मु कहछि मो कथा अच्छा आउ सुनो सुनो मु दुई पद कहिबी मां कोन करे और स्त्री कोन करे देखिया सारा तू प्रमाण करिबा आगे नयागढ़ जिल्ला रे कवि मालेश्वर ग्रामर पूज्य महोदय भागवत प्रधान संकीर्तन गणेश उपाधि प्राप्त जो पूज्य महोदय मोर आम ठर चली गले अनेक दूर से पूज्य महोदय केबे भी मने पड़ते केबे भी मने पड़े महोदय को लेखा दुई पद गोटे पद आगे माँ कौन करे आ स्त्री कौन करे माँ आ स्त्री मध्य पार्थक्यटा कौन कहले भल दरब ये पाइले जननी मो पाई टिके साइतिबो मो पाई टिके माँ मो पाई टिके ए भारी जा भाबिबो भल मंद केते खाउथिबो भल मंद निछक सत्य कथा आगे पड़िशा घर हेउ बा बंधु बांधव घर हेउ घर कोन टिके भल जिनिस आसी
ঘরে পুଅ না ନାଇଁ କଣ କାମରେ ଯାଇଛି ନୟାଗଡ଼ ଯାଇଛି କାମ ସାରି ଫେରିଲା ବେଳକୁ ସନ୍ଧ୍ୟା ବେଳ ହେବ ଯାହା ହବ ମା ପାଟିକୁ ସେ ଜିନିଷ ଯିବ ନାଇଁ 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 ମା କେବେ ଖାଇଦବ ନାଇଁ ମା ଖାଇବନି କାନିରେ 7 ଗଣ୍ଠି ଦେଇ ସେମିତି ସାଇତି ଥିବ ଶିକାରେ ଟଙ୍ଗେଇ ଥିବ ପୁଅ ଆସିଲେ ଖାଇବ ମୋ ପୁଅ ଆସିଲେ ଖାଇବ ହେଲେ ସ୍ତ୍ରୀ ସ୍ତ୍ରୀ କଣ କହିବ ସ୍ତ୍ରୀ କହିବ ମୋ ସ୍ୱାମୀ ଯାଇଥିଲି ପାଲା ଗାଈ ହଁ। ଚୁଡ଼ା ଭଜା ଲଙ୍କା ଲୁଣ ମିକ୍ସଚର ପିଆଜ କେତେ ରୁଟି ଭଜା ଡାଲମା ଖାଇକି ଆସିଥିଲି ଏ ପଡ଼ିଶାର ଆରିସା ପିଠା 4ଟା ଦେଇଥିଲି ଆଚ୍ଛା ତାକୁ ଅଣ୍ଟି ରଖିଥିବ ହଁ। ଡାହାଣ ହାତରେ ଘର ଓଳଉଥିବ ହଁ। ବାଁ ହାତରେ କହିବ ଦେଖିଲେ ସ୍ତ୍ରୀ ପିଆଇ ଦବ ମା କିନ୍ତୁ ସାଇତି ଦବ ତା ପୁଅ ଖାଇବ ବୋଲି ସାଇଯିବ ସ୍ତ୍ରୀ ପିଆଇବ ତାପରେ ଆଉ କଣ କରେ ମା କଣ କରେ ସ୍ତ୍ରୀ ମୋ ମା ମାନେ ଘର ଭିତରେ ବସିଥିଲେ ବାହାରକୁ ଆସିଲେଣି ମା ମାନେ ଯୋଉଠି ନଥିବେ ସେଠି ପାଲା ଲାଗିବନି ଭଲ ଆଜ୍ଞା ହଁ ଶକ୍ତିମୟୀ ପରା ସିଏ ନଥିଲେ ଶକ୍ତି ଆସିବନି ଆଉ ଶକ୍ତିମୟୀ ମା ଦୁର୍ଗାଙ୍କର ପୂଜା ସହଜେ ତମେ ମା ମାନେ ଘର ଭିତରେ ବସିଲେ ହବ କି ତମରି ମାନଙ୍କ କଥା ପରେ କହୁଛି ମା ଆଉ ସ୍ତ୍ରୀ ମଧ୍ୟରେ ପାର୍ଥକ୍ୟ କଣ ହଁ ହଉ ଆଜ୍ଞା ଗୋଟିଏ ପଦ କଲେ ଋଷି ଗଲେ ପୁଅ ଖୁସି ହୋଇ ମା ଡାକିବ ପଛରୁ ଡାକିବ ପଛରୁ କର କର ହସି ଭାରି ଯେ ରହିବ ଦରକାର ନାହିଁ ଯାତ୍ରା କଥା କଟାକଟି ହେଇ ଘରେ ଟିକେ ଝଗଡା ଆରମ୍ଭ ହେଇଛି ସେଇ କଥାକୁ କେନ୍ଦ୍ର କରି ପୁଅଟା ଘରୁ ରୁଷିକି ପଳେଇ ଯାଉଛି ଯାଉଛି କୁଆଡେ ଯୋଉ ପୁଅଟା ରୁଷିକି ପଳେଇ ଯାଉଛି ତା ମା ଆଉ ଘରେ ବସିବ ପୁଅ ପଛେ ପଛେ ଦୌଡିବ ଯିବି ମୋ ଧନଟା ମୋ ସୁନାଟାରେ ଆଉ ତୁ ଚାଲିଗଲେ ମତେ ମା ବୋଲି କିଏ ଡାକିବ ଶୁଣେ ମା ତୁ ଭଲରେ ଥା ମୁଁ ଯାଉଛି କେରଳ ତୋତେ ଦଣ୍ଡେ ନ ଦେଖିଲେ ମୁଁ ଅନ୍ଧୁଣି ହେଇଯାଏ ରେ ମୁଁ କେରଳ ଯିବି ମା ମୁଁ ଆଉ ଆସିବିନି ଏ ଘର ତୁଣ୍ଡରୁ ଟିକେ ମା ଡାକ ନ ଶୁଣିଲେ ମୋ ଆଖିକୁ ନିଦ ଆସେନି ରେ ଧନ କଣ କହୁଛୁ ମା ତୁ ହଁ ତୋ ଆଖିକି ନିଦ ଆସିବନି ତୋତେ ନ ଦେଖିଲେ ଥରେ ଧନ ଇଏ ମନ ବୁଝେ ନା ତୋର ମା ଡାକ ନ ଶୁଣିଲେ ନିଦ ହୁଏ ନା ନିଦ ହୁଏ ନା ନିଦ ହୁଏ ନା ତୋତେ ନ ଦେଖିଲେ ତୋର ମା না গলে তু গোঠাকু যমুনা তু ঠাকু গলে তু আহা চাহি চাহি দিন সরে না তোতে ন দেখিলে ঘরে ধন মন বুঝে না তোর মা ডাক ন শুনিলে নিদ হুয়ে না নিদ হুয়ে না নিদ হুয়ে না কেতে মিঠা মিঠা কথা কই মা ডাকি দেব কানি পণতরে পছি পাছি দেব ধুলি ঝাড়ি দেব মা বলি মো কিয়ে সে হব কি হব মা পরে কেহি নাই এই নাই হেলে স্ত্রী পুনি স্ত্রী স্ত্রী কহব রাত্রে ঝগড়া হইথিব রাত্রে কিছু কহবনি কহব সকাল পাউ তোর দিনকু মোর দিন সকাল পাইলা গোটে ভিড়া ভিড়ি হেলা তম তম হইকি দাଣ୍ଡ দুয়ার গলা দাଣ୍ଡ দুয়ারে স্বামী বসছন্তি পিন্ধারে কলা যারে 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 চৈতা আরে তু মরি গলে মোর বাস এই জায়গায় রহ এইটিকি তো জানিଯିବ ଆପଣ ମାନେ ଜାଣି ପାରିଲେ କି କଣ କହିଲେ କିଏ? ଯା ଯା ରେ ଚଇତା ତୁ ମରି ଗଲେ ମୋର କେତେ ଅଙ୍ଗ ଶପଥ ଦେଖିଲେ ଜନନୀ କାନ୍ଦି କରି ଦବ ଛାତି